ॐ नमः शिवाय। प्रलम्बितजटाबद्धं चन्द्ररेखावतंशकं नीलग्रीवं शरच्चन्द्रचन्द्रिकाभिविराजितं गक्षीरधवलाकारं चन्द्रबिम्बसमाननं सुस्मितं सुप्रसन्नं च स्वात्मतत्त्वैकसंस्थितं गङ्गाधरं शिवं शान्तं लसत्केयूरमण्डितं सर्वभरणसंयुक्तं सर्वलक्षणसंयुतं विराशाने समासीनं वेदयुगपवीतिनं भस्मधाराभिरामन्तं नागभरणभूषितं व्याघ्रचर्माम्बरं शुद्धं योगपट्टावृतं शुभं सर्वेषां प्राणिनामात्मा ज्ञानपस्मारपृष्ठतः विनश्चाचरणं सम्यक् ज्ञानमुद्राधरं हरं सर्वविज्ञानरत्नानं कोशभूतं सुपुस्तकं दधानं सर्वतत्त्वाख्यमालिकं कुण्डिकामपि स्वात्मभूतपरानन्दपरशक्त्यर्धविग्रहं धर्मरूपवृषोपेतं धार्मिकैर्वेदपरगैः मुनिभिः संवृतं मायावटमूलाश्रितं शुभम् ईशानं सर्वविद्यानामीश्वरेश्वरं वयम् उत्पत्त्यादिविनिर्मुक्तं मोङ्कारकमलासनं स्वात्मविद्याप्रदानेन सदा संसारमोचकं रुद्रं परमकारुण्यात् सर्वप्राणिहिते रतम् उपासकानं सर्वेषामभीष्टसकलप्रदं दक्षिणामूर्तिदेवाख्या जगत्सर्गादिकारणम्।